च नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयते अहंकारं महाशून्यं शून्यमध्य निरामय निरामय मध्य ज्योति संज्योति भगवान भैव श्री भगवान भगवता मुख स्फुरित त्रिअक्षर महाबीज अनंत जयते चतुर्विंशति ब्राह्मण चतुर्श्लोकेश नारायण दशम श्लोके व्यास चैव शतानिच अष्टादश सहस्रेषु कृत्या सत्यवती सुत सुखभ्यामुपदेशेन परिकृत जयते सुख परित संवादं नारद वसुदेव कविनिं च संवादं अवधूत जगराजना कृष्ण उद्धव संवादं सुत सौनक मुनिना एतानि षड्संवादं भागवत भावुकाजनानां दृष्टामि वैकुण्ठे योगिना हृदय न च मद्भगवता यत्र गावन्ति ततं दृष्टामि नारदमुखं करोति वाचालं पंगुलंघयते गिरिः यत्कृपातमं वन्दे परमानन्दमाधवं निगमकल्पतरुगलितं फलसुखमुखदां संयुतं पिबत भागवत रसमागं मुहुरः रसिका भूमिभावुका माधव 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 पदुमलुचे मकरंद से मकरंद पान करी गौरानंदे हरि हरि हरिंग नामे माधवेला पारी करिबे चकाडोला से चकाडोलांक भୟରେ मन मराउ निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उधर वासुदेव नमामि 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 नमस्ते गुरुदेव स्वामी नमस्ते गुरु परम ब्रह्म महाशून्य तो विश्राम महाशून्य शब्द वही शब्द नाम ब्रह्म कही श्री गुरु चरण नमः श्री भागवत कृष्ण रस आरंभे जगन्नाथ दास प्राण देखे बाहर हरि हरि बोल ओम श्री परमात्मने नमः। श्रीमद्भागवत अथ दशम स्कंद गोपलीला त्रयोविंश अध्याय 23 कात्यायनी व्रत वस्त्रहरण चरित श्री शुकौवाच कहन्ति व्यासंक कुमार शुण राजन रस भर 14 शरत ऋतु बहिगला हेमंत ऋतु प्रकाशिला कृष्ण आदेशे गोपपुरी जेते उपजिले कुमारी कृष्ण भजन पुण्य फले रमिले वृंदावन स्थले तुल्य बयसी नववेशे खेलती नाना खेल रसे हेमंत देखिन उसत सकले कले नवव्रत हविष्य भुंजे एक बारे दुर्गा पूजंती नदी तीरे अल्प रात्र ताऊ निधि नित्य जमुना जानती प्रभाते स्नान करिण शीत जले बालुका स्थापी नदी कूले पूजन्ति नाना द्रव्य घेनी जय शब्द गीत ध्वनि हर गौरी करी ध्यान मने चिंतन्ति भगवान पूजार अन्ते पादे पढ़ी गुपते करन्ति गुहारी कात्यायनी महामाई परम जोगेश्वरी तू ही तो मात शंकर जुवती नंद कुमार दियपति अधिक बरे कार्य नाही प्रसन्न हुआ माई 16 सहस्र गोप नारी बरव इच्छिले नर हरि एक आरके न जानती मने बरिले कृष्णपति बोलती कृष्ण वर हेउ तार भक्ति रे दिन जाऊ कृष्ण भक्ति भाव आसे तप साधिले एक मासे रात्र उठी गीत गाई चलती जुथ जुथ होई एक आरके भुज बंदे हरि भावंती गीत नादे विविध रूपे गुरु हासे मिलिले जमुनार पासे वस्त्र पालटी खुले थोई जले पशिले गीत गाई आनंद के करीब अंत जही रमिवे गोपीनाथ एक आरके जल फिंगी जले बुड़ंती गड़ छंदी
ବୁଡ଼ନ୍ତି କୁଆରେ ଧରି ମୁଖେ ସିଞ୍ଚନ୍ତି ଫୁଫୁ କରି ଆନନ୍ଦ ହାସ ପରିହାସ ଜାଣିତା ପ୍ରଭୁ ପିତବାସ ଗୋପ ବାଳକ ଘେନି ସଙ୍ଗେ ମିଳିଲେ ନଦୀ ତୀରେ ରଙ୍ଗେ କୂଳେ ଦେଖିଲେ ବସ୍ତ୍ର ରାଶି ପବନେ କହନ୍ତି ବିଶ୍ୱାସୀ ଶୁଣ ପବନ ମୋର ବାଣୀ ବସ୍ତ୍ର ତୁ ଥୁଅ ବୃକ୍ଷେ ଆଣି ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ଉଠିଲେ କଦମ୍ବ ବୃକ୍ଷର ବସ୍ତ୍ର ଯେ ନଦୀ କୂଳେ ଥିଲା ପବନ ଯୋଗେ ଉଡ଼ିଗଲା କଦମ୍ବ ବୃକ୍ଷେ ଯାଇ ପଡ଼ି ଦେଖି ହସନ୍ତି ନର ହରି ଗୋପାଳେ ଉଠେ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ବସ୍ତ୍ର ବାନ୍ଧିଲେ ମାଳେ ମାଳେ ବାଳକେ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଥାଇ ନାଚନ୍ତି କରତାଳି ଦେଇ ମୁରଲି ନାଦ ଉଚ୍ଚ ସ୍ୱର ମଧ୍ୟ ବିଜୟ ଦାମୋଦର ଗୋପୀଏ ଥିଲେ ଜଳ ମଧ୍ୟ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣିଲେ ବେଣୁ ନାଦେ ସମ୍ଭ୍ରମେ ଛାଡ଼ି କଜଳ କେଳି ବୃକ୍ଷକୁ ଚାହାନ୍ତି ନିରୋଳି ବୋଲନ୍ତି ବୃକ୍ଷେ କିସ ହସ ଦେଖ ଦୈବ ଭବିଷ୍ୟ ଏଠାକୁ କେମନ୍ତେ ଅଇଲା ଦୈବ ଯୋଗେ ନନ୍ଦ ବଳା କେବଲେ ଏବନେ ନଥାଇ ଆଜ ଅଇଲା କିସ ପାଇଁ କେବଲେ ଭାବ ହିଁ ହୋଇଲା ବ୍ରତ ଗୋ ଆଜ ହୁଁ ସରିଲା କେବଲେ ଦେଖ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଅନେକ ଉଡ଼ନ୍ତି ଚିରାଳେ କୂଳକୁ ଚାହିଁଣ ବୋଲନ୍ତି ମରଣ ହୋଇଲା ତଏ ଘାନ୍ତି ପାଲଟା ବସ୍ତ୍ର କୂଳେ ନାହିଁ ଚକିତେ ଚଉଦିଗେ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ବସ୍ତ୍ର କେଣେ ଗଲା ଏଡ଼େ ତ ପବନ ବହିଲା ଉଡ଼ିକେ ବଣ ଦିଗେ ଗଲା ଲଜ୍ଜା ତ ମରଣୁ ବଢ଼ିଲା କିସ କରିବୁ ଆଜ ଜଳେ କନ୍ୟାଏ ଭାଳନ୍ତି ବିକଳେ ଦାସ ବତ୍ସଳ ଭାବଗ୍ରାହୀ କହନ୍ତି ଗୋପୀଙ୍କିୟ ନାହିଁ ବସ୍ତ୍ର ଗୋ ତୋ ଚରଣେ ସେବା କରିବୁ ଦାସୀ ପଣେ ତୁ ଯେବେ ନ ଦେବୁ ପକାଇ କହିବୁ କଂସ ଆଗେ ଯାଇ ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ଚକ୍ରଧର ତୁମ୍ଭେ ହୋ ଦାସୀ ଯେବେ ମୋର ତେବେ କରିବ ମୋ ଉତ୍ତର ନ ଜାଣି କୋପ କିମ୍ପା କର ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ଚିହ୍ନି ନିଅ ନ ଦେଲେ ରାଜା ଆଗେ କହ କଂସକୁ କିମ୍ପା ଏଡ଼େ ଡର ସୋଦର ମଉଳା ମୋହର ତାଙ୍କୁ ମୋର ଭୟ ନାହିଁ ଅନ୍ୟାୟ ନ କଲି ତ ମୁହିଁ ବସ୍ତ୍ର ପବନ ନେଉଥିଲା ଆଣିବା ଦୋଷ ମୋ ହୋଇଲା ଏକଥା ତୁମକୁ ଯୋଗାଇ ଅଧର୍ମ ଧର୍ମ ହିଁ ଅଛି ନାମ ନାହିଁ କୃଷ୍ଣ ମୋହନ କଥା ଶୁଣି କନ୍ୟାଏ ମନେ ମନେ ଗୁଣି କଣ୍ଠ ପ୍ରମାଣ ଜଳେ ଥାଇ କମ୍ପନ୍ତି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ହରିଙ୍କୁ ଜିଣି ନ ପାରିଲେ ନିର୍ଭୟ ଲଜ୍ଜା ଉପେକ୍ଷିଲେ ଜୋନିଆ ଛାଦି ବାମ କରେ ତୀରେ ଉଠିଲେ ଲାଜ ଭରେ ଦୟା ସାଗର ଭାବଗ୍ରାହୀ ବୃକ୍ଷର ଡାଳୁ ବସ୍ତ୍ର ଫେଇ ପାଲଟା ବସ୍ତ୍ର ଘେନି କନ୍ଦେ ବୃକ୍ଷ ଓହ୍ଲାଇଲେ ଆନନ୍ଦେ ଗୋପୀଙ୍କ ସୁଧ ଭାବ ଚାହିଁ ହସି ବୋଲନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ ଏ ନୁହେଁ ତୁମ୍ଭର ଉଚିତ ବିଶେଷ କରିଅଛ ବ୍ରତ ବିବସ୍ତ୍ର ହୋଇ ଜଳେ ପଶି କୂଳେ ଉଠିଲ ଏବେ ଆସି ଏ ବଡ଼ ଅପରାଧ ହୋଇ ନରକେ ପଡ଼ିବଟି ଯାଇ ଏ ଦୋଷ ନଥାଉ ତୁମ୍ଭର ଦେବତା ନମସ୍କାର କର ହସି ବୋଲନ୍ତି ବନମାଳି ଶୁଣି ଚକିତ ଗୋପବାଳି କପାଳେ ଦେଇ ଏକ କର ନମିଲେ ଦେବତା ପୟର ଦେଖି ବୋଲନ୍ତି ଯଦୁପତି ଏ ବଡ଼ ତୁମ୍ଭର ନୀତି ଶାସ୍ତ୍ର ଶୁଣିଲା ତୁମ୍ଭ ନାହିଁ ମୁଁ ତାହା ଅଳପ ଜାଣଇ ଶୁଣ ଗୋ ନାରୀ ଏକ ଚିତେ ବିପ୍ରେ କହନ୍ତି ବେଦ ମତେ ଯେ ଦେବ ଗୁରୁ ଏକ କରେ ନମନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ବ୍ୟବହାରେ ତାହାର ଛେଦି ଯେବେ ଏକର ସେ ଅପରାଧୁ ହୋଇ ପାର ନୋହିଲେ ଯେତେ ଜନ୍ମ ହୋଇ କର ଯୁଗଳ ତା ନଥାଏ ଶୁଣି କୁମାରୀ ରସ ଭରେ କପାଳେ ଦେଲେ ବେନି କରେ ଦେବତା ଓଳଗିଲେ ରହି ଦେଖି ସାନନ୍ଦ ଭାବଗ୍ରାହୀ
निर्मल चित्त तांकर जानिले कमलार वर गोपींक भावे तोष होई जे जा वस्त्र देले नहीं गोपीए पिंधि जे जा बास आनंद मने हस हस देवता पूजार विधाने कृष्ण को भरिछन्ति मने जानिले प्रभु नारायण गोपिंकी बोलन्ति वचन हरि हरि बोलम हसी बोलन्ति अनार्दन मुहि जानिले तुम्भ मन जा मागिल दिया पूजी जैसे कथा अछई मुहेजी मुहि करिबी ता सत्य हसी कहन्ति गोपीनाथ मोर चरणे जार चित्त पुनि विषय हेले रत जंत्र जन्म मरण तार नाही भाजिला धान प्राय होइए वृंदावन रात्रे थाई तुम्भंकु रमिबई मुहि तुम्भंकु रमिबई मुहि बोलानंदे हरि हरि बोलम संकल्प कल व्रत करी हसी बोलन्ति नर हरि एमंते कृष्ण आज्ञा पाए कन्याए गले तोष होई गोविंद पादे मन थोई मिलिले निज घरे जाई गोपाल मिले दामोदर गाई चराई गले दूर निवास रवि तेज लागी पोए होइले दुख भागी चरंती गोरु गोप मेक्ष तले वृक्षकु चाहि दामोदर बोलन्ति गोपींक आगर हे श्लोक कृष्ण मित्र मोर श्रीदाम अर्जुन सुबल अंशु विशाल देव प्रस्थ देख ए वृक्षंक महत्व परे करन्ति उपकार सुजन सृज सुजन प्राणी व्यवहार शीत बरसा घर्म दुख सही आमको दियंती सुख धन्य जीवन यांकर जीविका होती प्राणीकर जुग सुजन घरे जेने थाई अतिथि निरासनु हई पत्र कुसुम फल छाई मूल पकड़ दारु ओदेई क्षीर अंगार भस्म अठा गृह को साजी बड़ कंटा एते प्रकारे सेवा करी नित्य ये पर उपकारी एहांक प्राय जेबे होई संसार मध्य देह बही मन वचन धने करी जे जहा पर उपकारी दिव दिन हरई दुख सुखे जे धन्य इह पर लोके पुष्प पल्लव फल बळे दळे चतुर लंब डाल तळे गोरु गोपाल घेनी संगे मिलिले जमुनार लागे शीतल जल पान करी वृक्षर तले नरहरि कृष्ण को देखी गोप बाळे कहन्ति क्षुधार विकले हे राम कृष्ण अग्रत नमई दास जगन्नाथ नमई दास जगन्नाथ नमई दास जगन्नाथ बोलानंद हरि हरि बोल। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस संहिताया 10 स्कन्धे वस्त्रहरण नाम 3 अध्याय।